हाई देखी फील्डर की पोजीशन देखी काउ पोजीशनिंग बाटे एगो लॉन्ग ऑन पे एगो फील्डर बाटे एगो डीप स्क्वायर पे काउ कॉर्नर। अब यह चौवा सनाई काम चली छक्का के झड़ी लगावे के पड़ी। वो झड़ी लगावे में खाली अक्षरे पटेल के बाड़ा एगो जोर मार सकेला, बाउंड्री पार कर सकेला, गंगा के तीरे भेज सकेला। लौटा के खेलने वाला गेंद हवा में बाटे देखल जाए का होई तो ये बाउंड्री मिला ले जा अक्षर के बल्ला से निकला। ये दुबर पातर लड़का जोन बाना बड़ा कमाल के एकर बाजू में बड़ा ताकत बाटे। अरे कब्बे ला ये ना कहते कि अक्षर पटेल के ऊपर भेजे के चाहत रही देखा कैसे गोल्ड भइले मारकूट जो कातिलाना गेंदबाजी कैले ना पृथ्वी 100 के का मिचेल मार दो डंडा पे डंडा का मार दिलस लइका। देखिए हाँ तो हम फिर से आ गए आप सबके भाई सुधांशु। तो ये का है एक भोजपुरी के बहुत ही अच्छा कमेंटेटर जो रवि किशन रहा ओकर साथ साथ अब दिनेश लाल यादव भी आ गई और ओकर साथ और बवाल तहलका मिर्च लगावे खातिर जानी मानी एक्ट्रेस जो भोजपुरी के क्वीन रहल अम्रपाली दुबे भी अपनी खूबसूरती के साथ साथ बोले में भी का नंबर 1 बा एकदम बेहतरीन। हाँ इतने ना हो एक बात यार ये जी बोले ला ना कि लागत है छुआ मारी में जी बल लगावता लागत है एक डूबा बासी भात और एगो हरियर हरियर मिर्च खा के अले बानी तभी तो इतना पावर एनर्जी के साथ ही बोलो के मारी ना तो फाड़ दी फाड़ एकदम बीच में से छेदा निकाल दी। मतलब चौवो लगी तबो 10 रन पीछे 10 छक्का के झड़ी लगावा भैया। लागी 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 उम्मीद बाटे लागी लागी लेकिन के मारी अक्षर मरिया की कुलदीप अक्षरे के मारे के पड़ी। पूछन काका बैठल बाने अब पूछ रहल बाने लागी कि ना लागी हई देखा उठा के खेलने बाने शॉट चला ये कमेंटेटर ना हो आग हो आग एकदम आग लगा दिले हो बोले ला ना कि लगत बासी भात और मिर्च खा के ही मारता लगल बॉलवा में सठिया गई का हो।